अस्सलाम वालेकुम सिलसिला न्यूज़ से गॾु आहियां जो मेज़बान इमरान सरकी हिनवटि तस्वीर मौजूदु आहियूं जेको गड़ीअसन में मुख़्तलिफ़ माना गड़ीअसन शहर भाऊ खोसो प्यारो खोसो करीबख्श खोसो तन खां अलावा मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां जेके बोर्ड ज़दगान ऐं बरसाति सबबु जेके सटियल हिते जेके सरकारी इमारतुनि में अची वेही रहिया आहिनि ऐं बेयारो मददगार आहिनि हिननि जे लाइ DC जैकबाबाद ऐं मुख़्तियार का ठुल SDM ठुल का बि हिन वटि कोई बि तदरुक न आहे कयो हिननि जे लाइ काई भी जो रिलीफ फंड जीअं मुतासिरीन लाइ आयल जेके तंबू आहे जेको राशन हुयो उहो सो मनपसंद माण्हुनि ऐं पंहिंजे वेझनि माइटनि ऐं अजीज़नि खे ॿिए पियो जेके मुतासिर आहिनि उहे हिन वक़्तु बि बीहारो मददगार ऐं नज़रूं जेको आहिनि DC जैकबाबाद में वेझा वेठा आहिनि असां सां गॾु मौजूदु आहे GM जमाली ऐं असांखे ॿुधाई जो त DC जैकबाबाद ऐं SDM ठुल हिन वक़्तु ताईं जेको आहे मुख़्तियार खां छो न पहुता आहिनि ऐं हिननि जो कारण छा आहे ऐं जेको आहे पंहिंजे मनपसंद माण्हुनि खे जेको आहे सिर्फ़ु नवाज़ण लॻा आहिनि जेके हे बीहारो मददगार जेका हिकिड़ा मुस्लिम मासूम ॿार जेके हिन वक़्तु बि दुख जेको आहे सतह ते रोई रहिया आहिनि इन हवाले सां असांखे आगाह कजो। वॾी महिरबानी इमरान सरकी तव्हांजी सलामत क़ीमती वक़्तु ऐं असां हिन वक़्तु जेको मौजूदु आहियूं गड़ीअसन में ऐं हीअ पब्लिक स्कूल आहे हिन तरफ़ जेको पाण तव्हां ॾिसी सघो था हिननि में जेके मुतासिर जेको मोना टेक्निकल कॉलेज आहे उनमें तक़रीबन 100-150 खां वधीक फैमिलीज़ रहियूं पियूं आहिनि ऐं तक़रीबन 3 ॾींहं खां 3 ॾींहं गुज़री आहिनि हिते जेको सिंध हुकूमत जे तरफ़ां जेको कोई बि राशन वग़ैरह टेंट वग़ैरह कोई बि खाद खुराक न ॾिनी वई आहे ऐं जेके हिते कुझु माण्हू पिया चवनि त हिते सिर्फ़ु जेके मनपसंद जेके माण्हुनि खे पियो ॾिनो वञे ऐं हिते जेके असां घर मजबूरनि को छॾिया आहिनि ऐं असांजा घर जेके आहिनि बुॾा पिया आहिनि ऐं ॿार बचा दर पदर लॻा पिया आहिनि ऐं असांखे जेको खाद खुराक जो जेको सिस्टम आहे उहो जेको आहे करप्शन जी नज़र थी चुको आहे ऐं काफ़ी जेके घर आहिनि ऐं तव्हां गड़ीअसन खां ॿाहिरि जेका आहे ऐं बाईपास जे मक़ाम ते ॿिया बि घर आहिनि जेके हिते बुॾल आहिनि ऐं उन्हनि खे बि पाणी जेको आहे उहो लपेटी वेठो आहे ऐं तव्हां तक़रीबन भाऊ खोसो हिते सिर्फ़ु गड़ीअसन जी आवाम न आहे हिते गड़ीअसन खां अलावा जेको आहे भाऊ खोसो ID 52 ID 44 ऐं गुलाम जान कंडराणी काफ़ी कोट आहिनि हिते इलाइक़े में जेके असगिरदाई में वेठा आहिनि हिते मुतासिरीन जेका आहिनि डिप्टी कमिश्नर जैकबाबाद असिस्टेंट कमिश्नर ठुल मुख़्तियार कर ठुल ऐं हिते जेको आहे त उन्हनि चयो आहे त हिते असां वटि कोन पहुची सघिया आहिनि ख़ुदारा मुखीर हज़रात खे असां अपील कयूं था त हिननि जी मदद कई वञे। GM जमाली जी ॻाल्हियूं ॿुधियूं हिन वक़्तु असां सां बोर्ड मुतासिरीन बि मौजूदु आहिनि जेके दीदार कंडराणी दावा करे रहियो आहे त मां जेको आहे राशन ऐं टेंट जेको आहे घर वञी पुॼायो आहे उन खां अलावा बोर्ड मुतासिरनि जूं कैंपूं क़ाइमु कयूं आहिनि उहे कैंपूं असांखे नज़र ई कोन थियूं अचनि ऐं जेके बोर्ड मुतासिर आहिनि सो जेको आहे सरकारी बिल्डिंगूं अवां ॾिसी सघो था इन्हनि में जेको आहे राज पज़ीर आहिनि हिन वक़्तु ताईं हिननि खे खाद खुराक जी का बि सहूलियत फराहम न कई वई आहे न ई को टेंट ॾिनो आहे न ई को तंबू ॾिनो आहे न ई को मच्छरदानी ॾिनो आहे न ई को सिहत जे हवाले सां कोई हिननि खे जेको आहे रिलीफ जो मेडिकल जे हवाले सां कोई हिननि खे सहूलियत मिली वई आहे अचो त वधीक हिन बोर्ड मुतासिरीन खां पुछा कयो त बाबा तव्हांखे ठुल मुख़्तियार कार दीदार कंडराणी या असिस्टेंट जेको आहे कमिश्नर SDM तव्हां ताईं पहुतो आहे तव्हांखे छा रिलीफ फराहम कयो अथई छा जेको आहे ॾिनो अथई उहो दावा करे रहियो आहे त मां हिननि खे जेको आहे टेंट ॾिना आहिनि मच्छरदानी ॾिनी खाइण खाधे पीते जे लाइ जेका राशन फराहम कया इन हवाले केतिरी सदाकत आहे केतिरो सच चए थो बसि हिन वक़्तु ताईं कंहिं बि माण्हूअ सां को बि राब्तो न आहे कयो बिल्कुलु मुख़्तियार कार हुजे कमिश्नर हुजे केर बि हुजे कोई बि हिन वक़्तु ताईं असां कंहिं बि राब्तो न आहे। अच्छा उहे दावा करनि था त असां टेंट पहुचायो आहे हिन राशन पहुचायो आहे उहो तव्हां वटि आयो या उहो पंहिंजी जेबनि में हली न टेंट आयो बिल्कुलु मनपसंद माण्हुनि खे ॾिनो वियो असां वटि तव्हां वटि हिते तक़रीबन केतिरियूं फैमिलियूं रहनि थियूं तक़रीबन ॾिसो था बिल्डिंग सॼी भरी पई आहे हे बिल्डिंग हो बिल्डिंग किथां किथां जा माण्हू आहिनि भाऊ खोसो आस्ता जा खोड़ इलाइक़ा आहिनि भाऊ खोसो आहे करीमगंज खोसो आहे जीअं त प्यारो खोसो आहे ऐं गड़ी जा काफ़ी मुतासिर हिते वेठा आहिनि कंहिं बि को बि राब्तो न आहे। बोर्ड मुतासिरीन जी ॻाल्हियूं ॿुधियूं जेके राज पज़ीर आहिनि सरकारी बिल्डिंगुनि में आहिनि हिननि खे काई बि जेको आहे सिंध हुकूमत तरफ़ां कोई बि रिलीफ फराहम न कयो आहे हिननि वक़्तु हुकूमत खे छॾे करे मुखीर हज़रात खे अपील कई आहे त सदन गुज़ारिश निमाणी गुज़ारिश कए त हिननि जा ॿार जेके आहिनि उहे पेट बुखायल आहिनि हिननि जी जेको आहे सिहत बि जेको आहे सही न आहे इन हवाले सां मुखीर हज़रात खे पुरज़ोर अपील कई आहे त सांस मदद कई वञे ऐं हिननि खे खाइण पीअण जे लाइ राशन ॾिनो वञे हाणे ॾींदा मूंखे इजाज़त पंहिंजे मेज़बान इमरान सरकी खे अलाह